कंबर में अवांखे अपडेट कंदा हलूं त कंबर जे डिस्ट्रिक्ट एंड सेशन जज ज़ाहिद हुसैन मैथलो मेन प्राइमरी स्कूल ते छापो आयो आहे। उस्ताद ऐं ॿियो अमलो गैर हाज़िर हुअण ते कावड़ जो इज़हार पिणु कयो आहे। ख़बर अवां ताईं पहुचायूं पिया कंबर मां, जिते डिस्ट्रिक्ट एंड सेशन जज ज़ाहिद हुसैन मैथलो मेन प्राइमरी स्कूल ते छापो हयो आहे। उस्ताद ऐं ॿियो अमलो गैर हाज़िर हुअण ते कावड़ जो इज़हार कयो वियो आहे, जॾहिं त जज पारां ड्यूटियूं न कंदड़ उस्तादनि जी पघार बंदि करण जो हुकुम जारी कयो वियो आहे। अवांखे अपडेट कंदा हलूं कंबर मां, डिस्ट्रिक्ट एंड सेशन जज ज़ाहिद हुसैन मैथलो जो मेन प्राइमरी स्कूल ते छापो हयो वियो आहे। जज जो ड्यूटी न कंदड़ उस्तादनि जी पघार बंदि करण जो हुकुम ॾिनो वियो आहे। उस्ताद ऐं ॿियो अमलो गैर हाज़िर हुअण ते जज कावड़ जो इज़हार कयो आहे ऐं शोकास नोटिस पिणु जारी करे छॾियो आहे। इन हवाले से राब्तो कयो आहे कंबर में आवाज़ टीवी के रिपोर्टर हाकिम खासकेली साथ। जी हाकिम, कहिड़ा अपडेट्स आहिनि? हाँ जी, कंबर शहर में सेशन जज ज़ाहिद हुसैन मैथलो जेको आहे त कंबर जे मेन प्राइमरी स्कूल में ओल्टो जेको आहे दौरो कयो ऐं दौरे करण दौरान जेको आहे त 11 उस्ताद जेके हुया त उहे गैर हाज़िर हुया ऐं ॿ जेके आहे त लोअर स्टाफ जा पटे वाला जेके आहे उहे बि गैर हाज़िर हुया, जिन खे शोकास नोटिस ॾिनो वियो आहे ऐं उन्हनि खे ॿुधायो वियो आहे त इन्हनि खे शोकास नोटिस ॾियो। जी ठीकु आहे हाकिम, वॾी महिरबानी तफ़सील खां आगाह करण लाइ।